बाबा कौन आंचलो कौन आंचु चॉकलेट की चॉकलेट आंचलो चारटा चॉकलेट आंचु चारटा आंचु की चॉकलेट आंचलो चारटा चारटा चॉकलेट आंचु टू किए आणीदेला लो किए आणीदेला हाँ अंकल आणीदेला सुना अंकल आनी दीजिए चॉकलेट चॉकलेट क्या आनला चॉकलेट क्या आनी कौटू आणलो लो बाबा कौटू आणलो टू चॉकलेट कौटू आणलो लो दुकान लो हाँ खाई दे दे चिर दे दे हाइट जा हाइट जा